सेवान सुरुवात करा। तर मेरे भाइयो, आजेरो कार्यक्रम हमारे प्रेम महाराजेन पोतो वियो छ आणि हमारे गोकुळेन सुपुत्र वियो छ, जेन आज 5 दन वेगे। तर मेरे भाइयो, हाई जो बालक छ, ई खूप काही भाग्यवान वाटछ का की महाशिवरात्रीरे दन ओरो जन्म वियो छ, येन बी काही तोई भाग्य लागछ। तो जसो जना हमारे विक्रम महाराज, हमारे अर्जुन महाराज, सारीज केदिने छगन महाराज की सेवादास महाराजेरो जन्म वेगो, भीमा नायकेन, धर्मी याडीन, सारी तांडे माईर लोकून सेन आनंदी आनंद वेगो। वोच प्रमाण हमारे प्रेम महाराजेन पोतो वेगो, वनून आनंद वेगो तो वेगो, तांडेवाळेन सुद्धा आनंद छ। मेरे भाइयो, जना हमारे विक्रम महाराज के लागे की कुळी कन्या होती जे सात्विक, तयाच हरेक वाटे देवा। असे तरेर मेरे भाइयो, ये बाळारो जन्म वेगो, जेन आज 5 दन वेगे। तो सेवादास महाराजेरे जन्म वेते बरोबर आणि साती देवीन मालम वेगो की भीमा नायकेरे घर सुपुत्र जन्मेन आय छ। तो आपण चालो, आपण वो बालकेन देखेन जावा आणि ओरे पाचवीरे कार्यक्रमेन जाव छ। वोच प्रमाण हमारे भगवान भक्त भजनी मंडळ, हमारे हरिभक्त परायण विक्रम महाराज, हमारे छगन महाराज, हमारे अर्जुन महाराज, ये सुद्धा गामे गामेती यात पाचवीरे कार्यक्रमेन आय छ, वोन आशीर्वाद दे सारू आय छ। मेरे भाइयो, तो भगवानेन आपण विनंती कररे छा, प्रार्थना कररे छा की प्रभु, हाई जो सुपुत्र छ, ये सुपुत्रेन सद्बुद्धी, सतविचार आणि येन अधिक आयुष्य लाभो। वोच प्रमाण वोरे कंती याडी बापेर सेवा घडो, दादी दादार सेवा घडो, तांडेर सेवा घडो, देशेर सेवा घडो, असे तरेर सेवादास महाराजेन आपण विनंती कररे छा, प्रार्थना कररे छा। तो जेन पाचवी कछ, साधु संत कछ की पाचवीरे दन ओरो जो लेख छ, आंगेरो जो ओरो कर्म लेख छ, पाचवीरे दन लखावच करताणी साधु संत कछ। आणि जे दनेर पाचवी छ, वो दन घरे माई दिवो लगावणो लागच कछ, प्रेम लगा कोनी वोन मालम। तो ओ पाचवीरे कार्यक्रमेन, जे दन पाचवी रछ, वो दन ओरो जो क्रम छ, हाउ लखावच करताणी कछ। तो आपण भगवानेन विनंती कररे छा, प्रार्थना कररे छा की ए प्रभु, ओरो जो क्रम लेख छ, आचे प्रकारेती ओरो कर्म लेख लखाव आणि ओ बालकेन आयुष्य अधिक लावो, असे तरेर विनंती प्रार्थना करताणी भजन रूपी सेवान सुरुवात करा। सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की। पेलो तो हाक मारू रे तोन सेवा भाऊ। रखा दीजो। सेवादास महाराजेन आपण विनंती करा, प्रार्थना करा, सद्बुद्धी द, सतविचार द, तार नामेर सेवा हमेन नेहमी घडे द, असे तरेर तोन हम विनंती प्रार्थना करेचा, प्रार्थना। करे। करण केरच मेरे भाइयो। अर्जी सण प्रभु मारे, कत विय तारो दरबार। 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 ए, तू रोमा रोमे माई भरो। करताणी हाल चाल वेरो। ई सारी तारो कारभार। अर्जी सण प्रभु मारे। ए रोमा रोमे माई तू रे भरो। करताणी हाल चाल वेरो। ई सारी तारो कारभार। अर्जी सण प्रभु मारे। हो, अर्जी सण प्रभु मार, कत विय तारो दरबार, कत विय, कत तारो ठिकाण विय। तो साधु संत के लागे, कुणसे गामेरो ईसान, का लाभेनी तारो ठिकाण। याडी कोनी वेती ओत जन्म तू लीधो, धरती वेती कोनी ओत गायन कीधो, कुण कीधो पालन पोषण, का लाभेनी तारो ठिकाण। कुणसे गामेरो ईसान, का लाभेनी तारो ठिकाण। मेरे भाइयो, तू रोमे रोमे माई भरो, करताणी हाल चाल वेरो, ई सारी तारो कारभार करताणी, मेरे भाइयो, कत विय तारो दरबार, कत विय तारो दरबार। म निमतेन छू रे कारण। भोग 84 आयो फरण। करताणी विनंती वारंवार। तारो दरबार। अर्जी सण प्रभु मारे। तारो दरबार। ए, म निमतेन छू रे कारण। भोग 84 आयो फरण। करताणी विनंती वारंवार। कारण, भोग 84 आयो फरन। आपण एक निमतासी छा, बोलेवाळो बोलायवाळो सारी काई ऊ छ, सारी कळसूत्रेर दोरी ओर हाते माई छ। आपण एक निमतासी छा, रे भाईयो, निमतासी छा। आपण 84 योनी भोगतानी हाई आपणेन जन्म मळो छ, पुन्हा मळिये, गॅरंटी छेनी, गॅरंटी छेनी, गॅरंटी। एक दोन वजी तीन चार, पाचवे मा कीदो नमस्कार। 21 पायरी ऊपर। हरदिसन प्रभु मारे। एक दोन वजी तीन चार, पाचवे मा कीदो नमस्कार। 21 पायरी ऊपर। हरदिसन प्रभु। हो, एक दोन वजी तीन चार, पाचवे मा कीदो नमस्कार। मेरे भाईयो, साधू संत के लागे, एक दोन तीन चार म्हणजे स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण आणि आती कर्मे माई वरो। हा, आती कर्मे माई किदो नमस्कार, पाचवे मा किदो नमस्कार। 21 स्वर्ग, 21 पायरी ऊपर, 21 पायरी ऊपर। चवा शून्यमा प्रकाश वेरो। ओरे माई हरी निंदलेरो। दासेरी विनंती रे पुकार। हरदिसन प्रभु। चवा शून्यमा प्रकाश वेरो। ओरे माई हरी निंदलेरो। कवी दासेरी सनलो पुकार। हरदिसन प्रभु। हो, साधू संत के लागे, चव शून्यम प्रकाश वेरो, ओरे माई हरी निंदलेरो। चव शून्यम। गुरुवर्य प्रेमदास जी बाबा के लागो, घरे माई रामधुनी चाल री छ, करताणी कोमल मीठ बोल री छ। तीन गंगा एक जाग भळ री छ, एक हेट एक ऊपर वळ री छ, 17 वीरो थेम थेम गळ री छ। पाचा पाचा 25र एक रेलगाडी, मजबूत गुता नाको चारी वडी नाडी, हार पीळ काळ झेंडी हाल री छ, करताणी कोमल मीठ बोल री छ। नऊ खंडे माई जग जग प्रकाश, आकीन तो बुझ केरो प्रेमदास, लख लख बिजली चमक री छ, करताणी कोमल मीठो बोल रे। असे तरेरो केरोसी। हाँ, हमारे विलास दुकानदार एर सामुती हमार भजनी मंडळेन 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। तो असे तरेती मेरे भाईयो, वेळ कमी छ, हा, वेळ कमी छ। तो अब मार सेवा पूर्ण वेगी। हा, तो सेवादास महाराजेरो जन्म वेगो। हा, ओसेज हमारे प्रेम महाराज सुपुत्रेरो दादा एनु सामुती सुद्धा हमार भजनी मंडळेन 21 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। तो असे तरेती मेरे भाईयो, सेवादास महाराजेरो जन्म वेगो, जन्म वेजारे बाद याडी जगदंबान मालम वेगो। याडी जगदंबान मालम वेगो आणि अब साती भेनेन निरोप दच, ए भाईयो, चालो, आपणो सेवक जन्मेन आय छ, आपणे सेवकेरे, ओरो नाम पाडेन जाय छ, ओरे पाचवीरे कार्यक्रमेन जाय छ। तो असे तरेती साती भेनेन सोबत लेताणी याडी जगदंबा ओ सेवादास महाराजेरे पाचवीरे कार्यक्रमेन जाव छ, पाचवीरे कार्यक्रमेन जाव छ। करन मेरे भाइयो, भायान देखेन आई हलाई याडी पालेणा। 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 ए, 15 तारीख महिना दुसरो। भाई वा, भाई वा। नगरी मध्ये जेरे करावेरो। ए हा, हा। काई हिंडाती, हिंडाती, आई हलाई याडी पालेणा। ए, 15 तारीख महिना दुसरो। नगरी मध्ये जेरे करावेरो। काई फरती, फरती, आई हलाई याडी पालेणा। हो, 15 तारीख मीना दुसरो, साल 1739 प्रभु सेवारो जन्म वेगो, प्रभु सेवारो जन्म वेगो। बनवाजा नगारा कोराना। पूरा खंडेरो रे किलो पडाना। भाई वा, भाई वा। काई धुंडाती, धुंडाती, आई हलाई याडी पालेणा। ए, बनवाजा नगारा कोराना। पूरा खंडेरो रे किलो पडाना। आई धुंडाती, धुंडाती, आई हलाई याडी पालेणा। हो, हो, जना सेवा भायारो जन्म वेते बरोबर बनावाजा नंगारा घोरान लगो, सुरा खंडेरो किलो पडगो मेरे भाइयो। आणि सुकी गंगान धार चाले लाग, सुके झाडेन, सुको झाड हारो वेगो, आवडा कोई चमत्कार वेगो, चमत्कार वेगो, चमत्कार वेगो। सुकी गंगान रे धार चालना। वांजोटीन रे पाना फुटना। काई फरती, फरती, आई हलाई याडी पालेणा। ए, सुकी गंगान रे धार चालना। वांजोटीन रे पाना फुटना। काई फरती, फरती, आई हलाई याडी पालेणा। हो, सेवादास महाराजेरो जन्म वेगो आणि चमत्कार असो हे लागो। बनावाजा नंगारा घोरान लगो, सुकी गंगान धार चाले लाग, सुरा खंडेरो किल्लो पडगो आणि सुको झाड हारो वेगो, सुको झाड हारो वेगो। सेवादास महाराजेरो जन्म वेते बरोबर असे चमत्कार वे लाग, असे चमत्कार। मालम वेगो रे जग जंदाना। निरपति रे साथी भेले। दिनी रे साती भेनेना। गाई थरती हिंडती आई रे हलाई अरे बारे रो। हो, जना याडी जगदंबाना मालम वेगो की आपणो सेवक जलमेन आयच, भीमा नायके घर सुपुत्र जलमेन आयच, जना साती भेनो निरूप दिनी। ए बाईयो, चालो आपणो सेवक जलमेन आयच, आपणेन भीमा घर जायच, भीमा घर जायच, सुपुत्र देकेन जायच, आपणो सेवक जलमेन आयच, ओरे पाचवीन जायच, ओरे पाचवीन जायच, ओरे पाचवीन जाय। गोळा टोपरो खारक बदाम। बालकेन घाली रे पालणेमा। काई रेशमेरो दोर लगाई रे हलाई रे बारे रो। ए बाळाना देखे रे हलाई रे हलाई रे बारे। ए गोळा टोपरो खारक बदाम। बालकेन घाली रे पालणेमा। काई रेशमेरो दोर लगाई रे हलाई रे बारे रो। ए बाळाना देखे रे हलाई रे हलाई रे बारे। हो, हो जना। गोळ, टोपरो, खारक, बदाम असे अनेक प्रकारेरो याडी जगदंबा सोबतेम लाई छ आणि बालकेन पाळणेम घाल दिनी छ आणि रेशमेरो दोर लगा दिनी छ आणि पाळणो गारी छ, पाळणो गारे। पाळणो गारी छ, पाळणो गारे। शिर सेवा नीलकंठ केशवा बाळा जोजोरा। शिर सेवा नीलकंठ केशवा बाळा।